कल्याण मंदिर मुदारमवद्य भेदी भीता भय प्रदमनिंदित मंग्री पद्मम् संसार सागर निमज्जित शेष जंतु होताय मानमभिनम्य जिनेश्वरस्य यस्य स्वयं सुरगुरुर्गरिमाम्बुराशेः स्तोत्रं सुविस्तृतमतिर्न विभुर्विधातुम् तीर्थेश्वरस्य कमठस्मै धूमकेतोस्तस्याहमेष किल संस्तवनं करिष्ये सामान्यतोऽपि तव वर्णयितुं स्वरूपमस्मादृशाः कथमधीश भवन्त्यधीशा दृष्टोऽपि कौशिकशिशुर्यदि वा देवान्धो रूपं प्ररूपयति किं किल घर्मरश्मिः मोहक्षयादनुभवन्नपि नाथ मर्त्यो नूनं गुणान् गणयितुं न तव क्षमेत कल्पान्तवान्तपयसः प्रकटोऽपि यस्मान् मीयेत केन जलधिर्ननु रत्नराशिः अभ्युद्यतोऽस्मि तव नाथ जडाशयोऽपि कर्तुं स्तवन् लसदसंख्य गुणाकरस्य बालोऽपि किन्न निज बाहुयुगं वितत्य विस्तीर्णतां कथयति स्वधियाम्बुराशेः ये योगिनामपि न यान्ति गुणास्तवेश वक्तुं कथं भवति तेषु ममावकाशः जाता तदेवमसि मीक्षितकारितेयं जल्पन्ति वा निजगिराननुपक्षिणोऽपि आस्तामचिन्त्य महिमा जिन संस्तवस्ते नामापि पाति भवतो जगन्ति तीव्रा तपोपहत पान्थ जनान्निदाघे प्रीणाति पद्म सरसः सरसो निलोकी रद्वर्तिनि त्वयि विभो शिथिली भवन्ति जन्तो क्षणेन निबिडा अपि कर्म बन्धा सद्यो भुजङ्गम मया इव मध्यभागमभ्यागते वनशिखण्डिनि चन्दनस्य मुच्यन्त एव मनुजाः सहसा जिनेन्द्र रौद्रैरुपद्रवशतैस्त्वयि गोस्वामिने स्फुरित तेजसि दृष्टमात्रे चौरैरेवाशु पशवः प्रपलायमानैः त्वन्तारको जिन कथं भविनान्त एव त्वामुद्वहन्ति हृदयेन यदुत्तरन्तः यद्वाद्रतिस्तरति अज्जलमेष नून मन्तर्गतस्य मरुतः सकिलानुभावः यस्मिन् हरप्रभृतयोऽपि हतप्रभावा सोऽपि त्वया रतिपतिः क्षपितः क्षणेन विद्यापिता हुतभुज पैसाथयेन पीतन्न किं तदपि दुर्धरवाडवेन स्वामिन्नल्पगरिमाणमपि प्रपन्नास् त्वाञ्जन्तवः कथमहो हृदये दधाना जन्मोदधिं लघुतरन्त्यतिलाघवेन चिन्त्यो न हन्तमहतां यदि वा प्रभावः क्रोधस्त्वया यदि विभो प्रथमन्निरस्तो ध्वस्तास्तदा वद कथं किल कर्म चौरा
प्लोषत्यमोऽत्र यदि वा शिशिरापि लोके नीलद्रुमाणि विपनानि न किं हिमानि त्वान्योगिनो जिन सदा परमात्मरूप मन्वेषयन्ति हृदयाम्बुजकोशदेशे पूतस्य निर्मलरुचे यदि वा किमन्य दक्षस्य सम्भवपदन्ननुकर्णिकायां ध्यानाज्जिनेश भवतो भविनः क्षणेन देहं विहाय परमात्मदशां व्रजन्ति तीव्रानलादुपलभावमपास्य लोके क्षमीकरत्वमचिरादेव धातुभेदा अन्तः सदैव जिनयस्य विभाव्यसे त्वं भव्यैकथं तदपि नाशयसे शरीरम् एतत् स्वरूपमथमद्य विवर्तिनो हि यद्विग्रहं प्रशमयन्ति महानुभावा आत्मा मनीषिभिर्यन् त्वदभेदबुद्ध्या ध्यातो जिनेन्द्र भवतीह भवत्प्रभावः पानीयमप्यमृतमृत्यनुचिन्त्यमानं किन्नामनो विषविकारमपाकरोति त्वमेव वीततमसं परवादिनोऽपि नूनं विभो हरिहरादिधिया प्रपन्ना किं काचकामलिभिरीशसितोऽपि शङ्खो नो गृह्यते विविधवर्णविपर्ययेण धर्मोपदेशसमये सविधानुभावा दास्ताञ्जनो भवति ते तरुरप्यशोकः अभ्युद्गते दिनपतौ समहीरुहोऽपि किं वा विबोधमुपयाति न जीवलोकः चित्रं विभो कथमवाङ्मुखभ्रन्तमेव विश्वक्पतत्यविरला सुरपुष्पवृष्टिः त्वद्गोचरे सुमनसां यदि वा मुनीश गच्छन्ति नूनमधैव हि बन्धनानि स्थाने गभीरहृदयो दधि सम्भवाया पीयूषतां तव गिरः समुदीरयन्ति पीत्वा यतः परमसम्मदसङ्गभाजो भव्या व्रजन्ति तरसाप्यजरामरत्वम् स्वामिन् सुदूरमवनम्य समुत्पतन्तो मन्ये वदन्ति शुचयः सुरचामरौघा एस्मै नतिं विदधते मुनिपुङ्गवाय ते नूनमूर्ध्वगतयः खलु शुद्धभावा श्यामं गभीरगिरिमुज्ज्वलहेमरत्न सिंहासनस्तनिः भव्यशिखण्डिनस्त्वाम् आलोकयन्ति रभसेन नदन्तमुच्चैश्चामीकराद्रिशिरसीव नवाम्बुवाहम् उद्गच्छता तव क्षितिद्युतिमण्डलेन लुप्तच्छदच्छविरशोकतरुर्बभूव सान्निध्यतोऽपि यदि वा तव वीतराग निरागतं व्रजति को न सचेतनोऽपि भुवो प्रमादभवधूय भजध्वमेन मागत्य निर्वृतिपुरीं प्रति सार्थवाहम् एतन्निवेदयति देव जगत्त्रयाय मन्ये नदन्नभिनवः सुरदुन्दभिस्ते उद्योतितेषु भवता
भुवनेषु नाथ तारान्वितो विधुरयं विहिताधिकारः मुक्ताकलापकलितोल्लसितात्पत्र व्याजात्रिधा धृततनुर्ध्रुवमभ्युपेतः स्वेन प्रपूरित जगत्त्रयपिण्डितेन कान्तिप्रताप यशसामिव सञ्चयेन माणिक्यहेमरजतप्रविनिर्मितेन सालत्रयेण भगवन्नभितो विभाति दिव्यस्रजो जिननमत्रिदशाधिपाना मुत्सृज्य रत्नरचितानपि मौलिबन्धान् पादौ श्रयन्ति भवतो यदि वा परत्र त्वत्सङ्गमे सुमनसो न रमन्त एव त्वन्नाथ जन्म जलधे विपराङ्मुखोऽपि यत्तारयस्य यसुमतो निज पृष्ठलग्ना युक्तं हि पार्थिव निपस्य सतस्तवैव चित्रं विभो यदसि कर्म विपाकशून्यः विश्वेश्वरोऽपि जनपालक दुर्गतस्त्वं किं वाक्षरप्रकृतिरप्यल्पीस्त्वमीश अज्ञानवत्यपि सदैव कथञ्चिदेव ज्ञानं त्वयि स्फुरति विश्वविकासहेतुः प्राभारसंभृत नभांसि रजांसि रोषा दुत्थापितानि कमठेन शठेन यानि छायापितैस्तव ननाथ हताशो ग्रस्तस्त्वमीभिरयमेव परन्दुरात्मा यद्गर्ज दूर्जित घनौघमदभ्रभीम भ्रश्यत्तडिन्मुसलमांसल घोरधारम् दित्येन मोक्तमथ दुस्तरवारिदध्रे तेनैव तस्य जिनदुस्तरवारि कृत्यम् ध्वस्तोर्ध्वकेश विकृता कृतिमर्त्यमुण्डप प्रालम्भद्भयदवक्त्रविनिर्यदग्निः प्रेतव्रजः प्रतिभवन्तमपीरितो यः स्वस्याभवत्प्रतिभवं भवदुःखहेतुः धन्यास्त एव भुवनादिपये त्रिसन्ध्या माराधयन्ति विधिवद्विधुतान्यकृत्या भक्त्योल्लसत्पुलकपक्ष्मलदेहदेशा पादद्वयं तव विभो भुवि जन्मभाजः अस्मिन्नपार भववारिनिधौ मुनीश मन्ये न मे श्रवणगोचरताङ्गतोऽसि आकर्णिते तु तव गोत्र पवित्र मन्त्रे किं वा विपद्विषधरी सविधंसमेति जन्मान्तरेऽपि तव पादयुगन्न देव मन्ये मया महितमीहितदानदक्षम् तेनेह जन्मनि मुनीश पराभवानां जातो निकेतनमहं मथिताशयानां नूनं मोहतिमिराव्रतलोचनेन पूर्वं विभो सपदपि प्रविलोकितोऽसि मर्माविधो विधुरयन्ति हि मामनर्था प्रोद्यत्प्रबन्धगतयः कथमन्यथैते आकर्णितोऽपि महितोऽपि निरीक्षितोऽपि नूनं न चेतसि मया विधृतोऽसि भक्त्या जातोऽस्मि तेन जनबान्धव दुःखपात्रम् यस्मात् क्रियाः प्रतिफलन्ति न भावशून्या
त्वन्नाथ दुःखी जन वत्सल हे शरण्य कारुण्य पुण्य बसते वशिनं वरिण्य भक्त्या नते मयि महेश दयं विधाय दुःखं कुरुद्धलन तत्परतां विदेहि निसंख्य सार शरणं शरणं शरण्य मसाद्य साधित रिपु प्रथितावदानम् त्वत्पाद पंकजमपि प्रणिधान वन्द्यो वन्द्योऽस्मि चेत् भुवन पावन हाहतोऽस्मि देवेन्द्र वन्द्य विदिताखिल वस्तु सार संसार तारक विभो भुवनाधिनाथ त्रायस्व देव करुणार्द मां पुनीः सिदन्तमद्य भयदव्यसनाम्बुराशेः यद्यस्ति नाथ भवदङ्घ्रिसरोरुहाणां भक्ते फलं किमपि सन्तत सञ्चिताया तन्मे त्वदेक शरणस्य शरण्य भूया स्वामी त्वमेव भुवनेत्र भवान्तरेऽपि इत्थं समाहित धियो विधिवज्जिनेन्द्र सान्द्रोल्लसत्पुलक कंचुकितांग भागा तद्बिंब निर्मल मुखाम्बुज बद्ध लक्ष्या संस्तवन्तव विभो रचयन्ति भव्यः जननयन कुमुद चंद्र प्रभास्वरा स्वर्ग संपदो भुक्त्वा ते विगलित मलनिचया अचिरान् मोक्षं प्रपद्यन्ते इति श्री कल्याण मंदिर स्तोत्रम्।